अच्छा, यहाँ गांव का नाम यहाँ हरे। और ये बाबू सन बहुत दिन बाद में मुलाकात होथे। संगवारी हो, हमन आगन अभी कामराज में अमलेश भैया के घर। देखे हो, हमर चैनल में 100 सब्सक्राइबर क्रॉस हो गए, तो आप मन ला ओकर खुशी में अमलेश भैया से मिलाए बर आए हवं। तो संगवारी हो, हमर चैनल में 100 सब्सक्राइबर क्रॉस करिस कल रात को, शायद अभी 110 सब्सक्राइबर है। और ऐसे ही आप मन सपोर्ट करत रहू तो कल के दिन में हमर 100K subscriber भी जल्दी पूरा हो जाही। तो चलो अमलेश नागेश के होम टूर करथन आज के वीडियो में। संगवारी हो, हमन हावन अभी अमलेश भैया के घर के छत में। देख सकथो अमलेश भैया के घर नियॉन कलर में पेंट है और भैया बहुत सारा डंबल्स राखे यहाँ पे, लगथे बहुत ज़्यादा एक्सरसाइज करथे। और हमर लोकेश भाई के आज तबीयत थोड़ा सा ठीक नहीं है। अब चलो चलथन नीचे। संगवारी हो, अब मैं हावों अमलेश भैया के घर के बाड़ी तरफ। अमलेश भैया के ज़्यादातर वीडियो यहीं पे शूट करथे। आप मन भैया के वीडियो देखत हो तो पता चलत होही कि ज़्यादातर लोकेशन यही रथे। और आज भी भैया वीडियो शूट करत रहिस हे अपन न्यू वीडियो। तो बिहाइंड the scene के वीडियो हमन बाद में दिखाबो आप मन ला। चलो घर के अंदर चलथन। चला छोटे। यहाँ पे संगवारी हो लाइट बहुत कम है। भैया के पूरा हे मन ला देख सकथो, पेंटिंग वेंटिंग करे भैया बहुत सारा। और भैया के गोल्डन प्ले बटन और सिल्वर प्ले बटन भी यहीं पे। और ये हरे संगवारी हो अमलेश भैया घर के अंदर के सीन कुछ ऐसे है। सब फैमिली मेंबर के फोटोज है। संगवारी हो, ये हरे मोर बांगरू दोस्त धर्मेंद्र, अमलेश भैया के छोटे भाई। नहीं, काय साग हे बे? भाजी। चलो साइड ले शूट कर। और ये रूम में संगवारी हो अमलेश भैया के पीसी, जहाँ पे भैया अपन सभी वीडियो ला एडिट करथे। और अभी भी लगे हुए एडिटिंग में अपन न्यू वीडियो बेनाम 3 के, जो कि कल तक आ जाही भैया के यूट्यूब चैनल में। और भैया अपन सभी वीडियो ला एडोब प्रीमियर प्रो में एडिट करथे, जैसे कि आप मन देख सकत हो। बाबा, ओम अलख निरंजन बाबा, माखुर मांगर मंजन बाबा, तपस्या करत नइ दिखत तोला। एक झन आए हे, अउ दू झन आए हे। तो तीन झन आके इतना साफ साफ, नहीं बाबा, दू झन आए हे। एक झन अउ दू झन के झन होही? तीन झन तो होही ना, तो तीन झन आके बोल ना, गलत। संगवारी हो, अभी मैं हावों अमलेश भैया के मिनी स्टूडियो में। आप मन ला अमलेश भैया के पीसी दिखात हों। ये हरे संगवारी हो अमलेश भैया के पीसी, कुछ ऐसे सेटअप करे हे, कौन सा सेटअप हे पता नहीं, लेकिन बहुत अच्छा एडिटिंग होथे लगथे एमे। भैया भी अपन न्यू वीडियो के एडिटिंग करत रहिस हे। जल्द ही भैया के न्यू वीडियो आने वाला है। और ये एडिटर साहब बैठे हे, यही करथे भैया के वीडियो मन ला एडिट। अमलेश भैया के छोटे भाई धर्मेंद्र, मोर मांगड़ू दोस्त। चल ना छोटे, एडिटिंग चालू कर। इसने वाला कट हो गया। ये हरे संगवारी हो प्रो लेवल के एडिटिंग। कौन सा सॉफ्टवेयर हरे? फोटोशॉप। और भैया एडिटिंग करथे प्रीमियर प्रो में। एमे प्रीमियर प्रो डालबे ना, तो एमे सॉफ्टवेयर ओपन करत ले ते वीएन में ही एडिट कर लेबे। ब्लास्ट हो जाही एम डालबे तो। ये सेटअप हरे संगवारी हो एप्पल के। और संगवारी हो, ये हरे अमलेश भैया के मिररलेस कैमरा। एकरे से भैया अपन वीडियो मन ला शूट करथे। कौन सा मॉडल हरे यार? सोनी के अल्फा 61 ना धर्मेंद्र? जो क्वालिटी मिलथे, यही कैमरा से मिलथे। और संगवारी हो, भैया लग गे फिर से अपन एडिटिंग में। जल्द ही आप मन ला न्यू वीडियो देखे ल मिलही। चलबा, चलबा यार, बहुत दिन के एक बाद। 3 हफ्ता के बाद न्यू वीडियो आही। कैसे भैया? हाँ, बेनाम 3 बनात हूँ। कब तक आ जाही तो यार? कल, कल। कल शाम तक। रात भर जागहूँ तहान आ जाही। नींद पड़ जाही तो बात अलग है। वो सारे, इतने सारे वीडियो एडिट करने वाला। और संगवारी हो, भैया के वीडियो एडिटिंग ला देख के मोर माथा घूम गे। इतना सारा अलग-अलग कैरेक्टर की स्क्रिप्ट लिखना, फिर शूट करना और एकदम सीमलेसली एडिट करना, बहुत हार्ड वर्क है यार सच में। अरे, अभी कौन से गांव में हन? अच्छा, यहाँ गांव का नाम यहाँ हरे। चल ठीक है, फिर तुमन वहाँ पहुँचो। फाइनली संगवारी हो, अमलेश भी अभी थोड़ा सा फ्री है, अपन न्यू वीडियो के एडिटिंग करत रहिस हे। संगवारी सबो के नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। और ये बाबू सन बहुत दिन बाद में मुलाकात होत हे, ज्यादा गोरा हो गया था लेकिन के नहीं, ओतकी अच्छा हो। सब बढ़िया? हाँ भैया, सब बढ़िया। पापा याद करत रहिस। बिल्कुल, धन्यवाद। और इसने याद करता, बहुत जल्दी हूँ मैं वहाँ। और संगवारी हो, भाई बहुत ज्यादा मेहनत करत वीडियो बर। तो अभी नवा नवा चैनल हवे, कैसे संगवारी? हाँ, एक महीना होत अभी। एक महीना होत हे। Main man from Chhattisgarh. Man from Chhattisgarh के, जब भी आप मन विजिट करत हे चैनल, तो बिल्कुल चैनल सब्सक्राइब कर दो, काबर कि एकदम नवा हवे, आप मन के सपोर्ट चाहिए, काबर कि कहीं ना कहीं जीरो से हीरो बने लागथे। तो आप मन के मया दुलार ही रही वो बढ़ाए बर। बहुत सुघर सुघर ब्लॉग देखे मिली, मिनी ब्लॉग भी मिलथे मैं साथ में देखे बर। और ये तो आज हमर मन के पास आ रहिस भाई ह, तो अच्छा लगिस भाई। भैया के भी बिहाइंड the scene वाला शूट करे हों न्यू वीडियो के। बिल्कुल। तो जरूर देखो संगवारी हो, सिनेमैटिक वीडियो बहुत ज्यादा बनाहूँ मैं। हाँ, एक महीना से तो डालत नहीं रहे हों, थोड़ा काम में बिजी रहे हों। बहुत ज्यादा मेहनत कर, का बोलथे कि ब्लॉग में डेली आत रहे तो ज्यादा अपडेट होत रहथे। हाँ। और भाई एकदम सिनेमैटिक शूट करत हे, काबर कि ब्लॉगर मन ह ज्यादातर कुछ भी बनाथे और वो चलथे, लेकिन अब थोड़ा यूनिक करूँ कहाथे मैं सिनेमैटिक करके, तो फिर ज्यादा खुशी होथे कि सिनेमैटिक करही करके। बहुत अच्छा दृश्य देखे मिली आप मन ला। संगवारी हो, बस ऐसे सपोर्ट बनाए रहो। हाँ, जय जोहार, जय छत्तीसगढ़।